दिन नदी के तीरे जाते रहनी धीरे धीरे हम आखी देखनी सुंदर शरीरिया अगिया में जर लाए राम हम आखी देखनी सुंदर शरीरिया अगिया में जर लाए राम। एक दिन नदी के तीरे जाते रहनी धीरे दिन नदी के तीरे जात रहनी धीरे धीरे हम आखी देखनी सुंदर शरीरिया अगिया में जर लाए राम हम आखी देखनी सुंदर शरीरिया अगिया में जर लाए राम। जय बाबा गोरखनाथ। चलो भाई। कदिन नदी के तीरे जाते रहनी धीरे धीरे हम आखी देखनी सुंदर शरीरिया अगिया में जर लाए राम हम आखी देखनी सुंदर शरीरिया अगिया में जर लाए राम। जय बाबा गोरखनाथ। जय बाबा गोरखनाथ। अरे बाबा बचवा हमनी के ना घर बा ना घाट बा हमनी के रमता जोगी बहता पानी चाहे शाम तहे बिहान। ए छोटको बाबा के कुछ बैठे के लेके आवा टीना पे न बोरा रखले बनी और सब बताई बाबा का सब ठीक बा ऊपर वाला के कृपा बा कि सब कर खुनावा एगो ही रे होए बिचारवा अलगा बा बिचारवा अलगा बा। बैठी बाबा। बचवा का हमनी के बैठेले बड़ा एक गिलास पानी ली तब पियती जा हमनी के जैती जा का बैठई बा बचवा। ए छोटको पानी लेके आ हमनी के बैठी बाबा खड़ा काहे बानी। बैठा हो चलो बैठो बैठी गुरुजी। छोटको जी दीदी और पानी लेके आओ बाबा के। बहुत साल 2 साल पहले आए तो घर में एगो बुजुर्ग आदमी रहनु का हमारा बड़ी मान जान बेचारा करत रहो। अरे का कहिए बाबा रहन था लेकिन अब नहीं खन ये दुनिया छोड़ के चल गइल हमने के छोड़ के चल गइलन यही से देखो तनी घर में रोहन पीटर अभी 5 दिन के पतिए है। बड़ा दुख के बात बा बचिया। और सब रहुआ सबके पूरा परिवार और सब बा न। हाँ ये बाबा। छोटको जी दीदी आवा नहीं और घर में अब क्यों नहीं के का बबुआ ले पानी मंगले बड़ू ना उ लेके आ जाई बैठ उ लेके आई कह देला उ लेके आवे कि ना ठीक देख ली हमर छोट गोते नहीं बाड़ी ना बहुत बढ़िया बा अपन दोनों बहन मिल के रही जा एकदम। ये बाबा बहन ना है जो गोते नहीं है और एकदम बहिने के प्यार बांटे के बा एकदम मान के चली कि दोनों घर में लक्ष्मी बानी जरूर सब लक्ष्मी सरस्वती का कहिए बाबा लक्ष्मी बानी जा घर में कष्टे कष्ट बा उ त कर्म के अभागिन होला उकुल बचिया उकुल के लिखल ना मिट का सकेला जवन लिखल होला तवन हो जाला। हाँ का करे में बाबा एगो छोटे देवर रह उ देवर हम थोड़ा सा डांट बोल देनी अब छोड़ के भाग गइलन खोजनी मिलबे ना कइलन आज तक ले कहाँ गइलन कहाँ बाड़न कैसन होइयन कुछ नहीं के समझ में होते बाबा। ये बाबा देख के बताई ना कि वो कहाँ हुई रौला तन हमनी के कहाँ खोजी जा ऐसे पता लागी तक आदमी खबर करी बा कि हमनी के कहाँ रहने होने ये बाबा रौला तन तरे आमी बानी रौला तो सब जाना तनी रौला तो बता सकतनी कि वो कष्ट में बाड़न दुख में बाड़न काहे का भइल काहे निकल गुने घर से। अरे बाबा मत पूछी अइलन गुल्ली डंडा खेल के अब रौरी बताई भौजाई माई सामान बोले थोड़ा सा एक तबड़ा के मरला के खिसी निकल के भाग गई। नदान बालक रहल बचिया ना बुझाइलो करा बाकी तोहरो सोचे के चाही कि छोट लइका बा अपन। अरे बाबा आजकल के लइका लइकी के कहे कि बा डांटे दे तो माई बाबू तो मुट्ठी चुका के भाग जाता रसन
हम बाबा 2 साल पहले एजा हम आई रहनी है। तो एगो 11 में एगो बड़ बुजुर्ग आदमी रह, बड़ी मान जान बेचारा करत रहनु, पूछी मत। जा दिए बाबा, अब उ दुनिया में हलाई 2 साल पहले एजा आई रहो ना? हाँ बाबा। काम का लेवे के बा। 2 साल पहले यहाँ के आई रहे, केहू रहत रहे का? सर बाबूजी देख लो, हम तो ये पहली बार देखत हनी। यहाँ के कहतन कि पारा वहाँ के मान जान करत तू रहे। छुटकी देखले बारू का? जा दी बाबा जी, जौन बीतल रहा बताई रौरा सबके का सेवा करे। अरे बाबा ये रौरा सब बताई जा कि रौरा जोगी कैसे बन गनी जा, ऐसा का कारण रहे जे अपन माई बाबू भाई बहन के छोड़ के रौरा सब जोगी बन गनी जा? कुछ हर आदमी के जिंदगी में कारण होला बचिया। ऐसा का कारण है? भाभी के करनवा देवरू बन गइले जोगिया हो, राजपाट दिहले विसारन हो राम, हे राम हो राजपाट दिहले विसारन हो राम। कि भाभी के करनवा देवरू बनी गइले जोगिया, यारे बनी गइले जोगिया हो, राजपाट दिहले विसारन हो राम, ए राम हो राजपाट दिहले विसारन हो राम। ये तो गावत रह ना। हाँ तो बचिया पानी वानी पियाई जा, और अरे गुदरी बाबा, वदरी कुछ ले आई जा हमनी के अरे हम बनी सब जा। दिन बाबा, लेकिन ई गाना हमार देवर गावते रह। अरे बचिया कतना देवर सबके हमनी की है गवाही के गीतिए बाल बाबू जाल हमनी के मिले लइहे गावनी जा, गुदरी मांगे जा अपन हमनी ना के। ना ना बाबा, कि जब गुल्ली डंडा खेलतन, जब खेलतन कबड्डी बड्डी, इहे गाना गावतन। ई बचिया का कहतलू तू? हाँ बाबा, वहाँ के पैर में निशानी रहे तिल की बाबा, हम लगत है यहाँ के दिल्ली पैर में बाबा। कहाँ बा? यहाँ के राउत देवर ना होनी। अरे बाबा देखी ना रौरा, हमनी के रात दिन हाथ में 10 साल गुजर गुल साथे साथ हो। हमनी के देवर ना है, हम देवर ना हनी। अरे कुछ अरे बाबू ऐसे मत कहो। हाँ ए छुटको, अरे नीलू बाबा। अरे बचिया ई ना हरे हमारा संगे 10 साल ले बाड़े 15 साल ले कैसे रहुआ कह देता रे? ना ना ना, हमारा आँख से धोखा ना खा सकेला बाबा, हम पहचान सकता ई नहीं। रहुआ झूठो के रहुआ तनी नु रोला में कुछ बा ना यहाँ के ना हनी। अरे हम बचपन से उनका के पोसले बानी। गुदरी वदरी ले आई जा हमनी के विदाई करी जा। ना बबुआ, बताओ तू काहे जोगी बन गई? देखी इनका नाम भी बा, हम झूठ नहीं की बोलत बाबा। का वैसे ही बात है? यही घर के हो तुम? हाँ बाबा, हम यही घर के हनी। अरे बबुआ अब का रोले बड़ा, हर सब फेंक और निकाल के। अरे अब तू हमारे पास रही है। देखी बचिया रोला में कुछ बा ना, हमनी के गुदरी दी विदाई करी, हमनी के रोगा रोकला से हमनी के रोकला पानी जाना। आखिर काहे तू जोगी बन गेल बाबू? ऐसन प्यार दुल्हन में हमरे का कमी भई जे तू जोगी बन गेला? एक चटकन मार कर देनी तू भाग गेला। हमें जरा भवानी तो जाई के बाबा गोरखनाथ में जाई के हम हो जावे अपन रहे लगनी। आखिर काहे बबुआ, काहे ऐसे कैला? सुनी बचिया रोला में कुछ बा ना, हमनी गुदरी उदरी दी विदाई करी, हमनी के जाए बहुत। भाभी हमारा के अब लुजरी गुजरी दी हम चाहिए। अब हम गुरु जी ले बहुत सीख ले बानी, हम बहुत आगे निकल सकल बानी। हे बबुआ, तोरा आँख से आंसू ना निकला गेला बबुआ, तू हंसे लता अच्छा लगेला। ठीक बा, अगर तू कहत हो तो ये छोटको जा लेके आवल। अरे बबुआ, कितना दिन के बाद, कितना बरिस के बाद मिलल बड़ा, हाँ कैसे छोड़ के चल जीवा, कैसे? हम गुरु जी से अब पूरा हम सीख ले बानी। अब चाहिए वैसे ना रह पाई। ठीक बा बबुआ, अब हम का कर सकता थी, लेकिन बहुत बड़ गलती कैले बड़ा, बहुत बड़ गलती कैले बड़ा। अरे हमरे से गलती भइल बा जे तोहरे के थप। भौजी दे दागु दरिया जुगावा मोर सीध हो जाइना,
ए भौजी दे दारू दहिया जुगवा मोरा सीधा हो जाई ना। हे बाबा दे दे तनी छोटको। हे बाबा ठीक बा भौजी तब चलो तनी जा। हे बाबा हम आते जा बाबा। अरे चला ला जोगिया हो चला ला जोगिया सबके रोवा के चला ला जोगिया सबके रोवा के चला ला जो भरत हरी पानी। अरे चुटका कैसे चुप हो जाए। अरे हमने सामने आके निकल गया। हम बहुत बड़ गलती कैले बे चोट को। हम थप्पड़ मार के बहुत गलती कैले बे। हम ना जानते रहे कि हमारे थप्पड़ की वजह से घर छोड़ दिया। वो चोट को हमने के अकेला छोड़ दा। हे भगवान कौन कर्म के सजा देता हमके। कौन कर्म के सजा देता। ऐसा कौन हम गलती कर देनी कौन पाप कर देनी कि हमके इतना बड़ा सजा मिला।